त जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त मैं जात हंव संगवारी हो रहेर बारी, रहेर बारी में काम करबो। रहेर फर में पूरा लीद गे हवय अउ पूरा टूटत हे जखना मन ह, पानी के वजह से पूरा ओरम गे हे। त हमन जाथन यार, काम करथन आज रहेर बारी। देख सकत हो संगवारी, पूरा साड़ी के बनाए हे संगवारी, एला काट काट के देख सकत हो। त चलथन यार। का रहेर बारी हे, कोलाच में हे संगवारी। ये हरे हमर घर, एती हे रहेर बारी। ये हरे साबर, बिना साबर के कुछ काम नहीं होने वाला है आज। ये हरे रहेर बारी, आधा ल बांध चुके हैं संगवारी हो, देख सकत हो। तभो ले उरम गे हे दे, बिहा में छुअत हे। अउ एती देख सकत हे दे, पूरा उरम गे हे यार। त बांधथन यार, ये लकड़ी ले पहले से मैं ह काट चुके हैं एला, तो पानी भी गिर दिस तो नहीं गड़िया पाए, थोड़ा सा धइस हे जमीन ह। संगवारी हो, रहेर बारी में। फाइनली संगवारी हो, मैं बांध के पूरा रेडी हूँ। तो रहेर कतक फरे हे तेला मैं बतात हूँ आप सब झन ला। आगू साइड में पूरा बंधा गे संगवारी हो, देख सकत हव रस्सी पूरा बांध रहे हो, इक्का दुक्का बचे हे। अउ फर बतात हूँ संगवारी हो, त फाइनल रिजल्ट संगवारी हो देख सकत हो, ऐसे फरे हे संगवारी हो रहेर ह। ये दे, पोठा हे कुछ कुछ ह, अउ कुछ कुछ नहीं पोठा हे संगवारी हो, देख सकत हो। वहाँ के जात हे संगवारी हो। अरे दे, पूरा टूट गे हे फर के मारे। ये बहुत बड़े पेड़ रहिस हे संगवारी, सबले बड़े ये रहिस हे। यही भरक गे हे, बांधे में लेट हो गे, तो भरक गे यार। वो साइड भी फरे हे बहुत। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में संगवारी हो।